जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सरस्वती सीजी ब्लॉगर में। अउ मैं सरस्वती ठाकुर आप मन के स्वागत करत हों आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल में। तो संगवारी हो, मैं आज के वीडियो ला कल से ही शुरुआत करत रहे हों। एकरा सब मंडप के पूजा करत रहिस ना, पिड़हुली के, जो मंगरोहा ला रहे हैं ओकर, तो वहीं से मैं शुरुआत करत हों वीडियो के। अउ ये करा दूल्हे राजा ला पूरा मतलब हल्दी तेल चढ़ाए बर पूरा तैयारी कर रहे हे। कितना सुंदर धान के करा जो चौक पुरे हे संगवारी हो, तो ढेरहिन के हाथ में भी जो छीन के रथे नहीं, वो बांधत हे। सब एकरा कलसा वलसा सब तैयार करत हेवय। अउ यहाँ पर भी जो बाहर के लिए, बाहर में तेल हल्दी चढ़ही ना, तो एकर अभी चौक वौक पुरत हे चावल आटा से। तो एकरा सब मतलब अब तैयारी होने वाला हे संगवारी हो अंदर में तेल हल्दी चढ़े बर। तो यहाँ भी सात भांवर ऐसे घूम के तेल हल्दी चढ़ाए जाथे अंदर में। तो जो हाथ पकड़े हे ना, जो मटकी पकड़े हे, वो मामा हरे, जो दोषी बने हे, दोषी ऐसे ही बने जाथे। अउ दीदी तो आप मन जानत हव, ढेरहिन हरे दीदी ह। तो सबसे पहली ये मामा ह, मतलब दोषी बने हे ना, वो मामा ह सबसे पहली तेल हल्दी चढ़ात हे पर्रा में, अउ जो मटका वटका रथे ना, ओमा सब तेल हल्दी लगावत हेवय। ओकर बाद जो ढेरहिन बने हे दीदी ह, वो तेल हल्दी लगावत हेवय। तो आप मन ह वीडियो में बने रहव संगवारी हो। अउ अंदर में सात झन बस ह चढ़ाथे संगवारी हो, काबर कि बहुत ज़्यादा लेट हो जाथे ना चढ़ात ले। हमर जात में तो रात कन तेल हल्दी चढ़थे तो बहुत लेट हो जाथे। तो सात झन बस चढ़ाथे अंदर में, अउ फिर बाहर में जितना चाहे उतना झन बाहर में चढ़ा सकथे, लेकिन अंदर में सात झन बस चढ़ाथे। सबसे पहली दीदी ढेरहिन ह चढ़ाथे, ओकर बाद बाकी मन अउ चढ़ाथे, मतलब बहन मन ह बाद में चढ़ाथे। अउ एकरा तेल पियई बोलथे संगवारी हो, ये डंडा के नाम ला भुला गे, मतलब का डंडा, कौन से लकड़ी के हरे तेला। तो यहीं से जो दोषी मामा बनही ना, ऊपर से वह तेल ढालथे। अउ बाकी सब झन रथे ना, अचरा देवत हे दाई मन हा, अउ बाकी सब भाई वाई, मामा वामा सब झन हा ऐसे वो डंडा ल ऐसे पकड़े रथे उंगली से। सब झन मतलब माँ पापा सब झन रथे भाई यहाँ पे, तो तेल ऐसे सब हाथ में झोंकथे। फिर एला ना दूल्हा के जो ये मम्मी हरे हा, बड़ी माँ हरे, वो ऐसे करके तेल ला सर में ऐसे चुपड़ देथे। तो अंदर में तेल हल्दी होगे संगवारी हो, मतलब तेल वेल पियइस ना, तो वहाँ पूरा रीति रिवाज कंप्लीट होगे। तो एला मतलब दूल्हे राजा ला बाहर निकालत हे, ओहा जो कलसा पकड़े हे ना, जो दिया जलत हे, वो हरे तिहवार मामा हरे, अउ जो पकड़े तो आप मन दोषी मामा बताओ ना, वो हरे। तो ये करा तेल हल्दी चढ़त रहिस हे रात के, तो कभी मैं पता नहीं खाना खाए चल रहे हों कि कहाँ चले गे रहे हों, तो ओकर शूट नहीं कर पा हों। तो मतलब तेल हल्दी चढ़े के बाद ना जो जो नेवता दे रथे, वो मन ह आके मन ह मतलब जैसे बाहर के मन ला नेवता दे रथे ना, पारिवारिक गाँव के मन ला, तो मन ह पैसा पकड़ाथे, मतलब पैसा, कपड़ा, जो चाहे अपन मर्जी से पकड़ाथे। अउ ये कर चलत हे सब झन के डांस, रात में संगवारी हो डांस। अउ सुबह होगे हेवय, तो सुबह जुन्ना उन्ना पूरा तेल वेल सब उतार डर रहिस हे, तब मैं पहुँचे हव। मैं पहुँचे हव, त सब झन नाचत कूदत रहिस हेवय। तो आज की वीडियो मोर यहीं तक हे संगवारी हो। चावत हे दूल्हे राजा ह अपन भाई बहिनी मन सन फोटो। तो आज की मोर वीडियो यहीं तक रहिस संगवारी हो। अउ मिलबो अगले वीडियो में। त संगवारी हो, आप मन ह लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, लाइक नहीं करो आप मन ह, कर दे करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।